ए देवर जी का भले भौजी रुका हम भैया के फोन अरे भैया के मुंह मारो एजा दुखाता रउआ भैया में लागल बानी देखी ना गुड्डू डॉक्टर केने बने अरे कहल का चाहता रे पटन से बोलेता बोलाई तो छेता तो कारवाई तो कसम लागवाई तो न हो देवरू भैया के दोहरा कोइल हो मोइया कुछ लगाई दो के खाली मजाक के सुझता। अरे तो बताओ ना का खइबू? पनीर पकौड़ा। अच्छा टनियो ले आ दी। तनकी अच्छा ले आती है। अरे पाजी चालू करके गोलंबर से जाकर पनीर पकौड़ा ले आओ और सॉस मत भुलाई है। हेलो भैया। हाँ बोला। यही महीना में बनबा तू पापा तुझसे खबरी बढ़िया रे बा। यही महीना में बनबा तू पापा तुझसे खबरी बढ़िया रे बा। लावन ले ले आवई भैया नया समाचार बा। बधाई हो बेटा हुआ। ए बाबूजी मायरे भौजी के लइका भइल बा। जय हो बरहम बाबा रउरा हमर मनोकामना पूरा कर दे। आय हाय अरे चल रे मेहमान आ जा चल बधाई गाने चलो रे ये राजा बेटा हुआ है। अरे सखी है देखो ना जीजा जी कितना कंजूस बाड़े है भतीजा भइल बा आ लुटावत लेमचूस बाड़े। एक कट्ठा लिख दी का बौरा गइलो बताब ऐसे सूखा सूखी होखेला। चोर हवे रे छोटा की चोर हवे बबुआ के चाचा चोर हवे छोटा की कबो मुखिया बस नाम भैया दिल के कमजोर नमकीन में सिंघाड़ा चली धौरी महाराज अंगना में रेडियो दुआरा पर वीडियो छतावा पर टेकला दबा दीजिए जाजी हमरा बबुआ के बरही मना दीजिए जाजी। बरही तो ऐसा में नाइब की पूरा जिला जवार देखी। फोन कर रे सुजीत मीडिया अरविंद बाबा सबके बुलाओ। अभ्यास तनी पावर क्या बता बबुआ के मौसी खूब लगावो चांदी बनमुरानी के तेल चटवाओ अरे ओ गोरेली सौरी के दुहरिया नु हो अरे ओ गोरेली सौरी के दुहरिया की अनधन खूब लुटाओ। जीजा जी ज्यादा नहीं बोलत अपना के देखे ना पहले का अंगना में बाहर हिलेला कमर लवंडा नियन एही से बारो पांडा जीजा जी तोहर बाटे ये फांडा जीजा जी कम छावा भी ना चल लवंडा नियन हमर बाबूजी बन गइल बबुआ के दादा।
सब तो ठीक बा, लेकिन ए साली जी भतीजवा के का नाम रखाई? विनोद, ना ना कमलेश, आई हम आरू। धन है भौजाई। ए अखिलेश भैया 27 के तैयारी करो, लड़का 27 में पड़ल बा।